और ये पारी हमन खाली चुनाव नहीं लड़े हन। हाँ भैया। सिर्फ बाहुबल से नहीं लड़े हन, सिर्फ प्रशासन के अत्याचार से नहीं लड़े हन, धन बल से भी लड़े हन। और ओकर बाद भी अगर खरसिया विधानसभा के आम मतदाता मन कांग्रेस पार्टी के अपन के विश्वास ला, अटूट विश्वास ला अभी तक रखे हे, तो ओकर बर मैं खरसिया विधानसभा के सबो मतदाता ला, यहाँ थोरकन आगू पीछू जरूर हो सकत हे, लेकिन सब करा मिलहा मैं सबके धन्यवाद कहा, कोई ला आगू एक जनी होना चाहिए, है ना? राम अरे यार, विधानसभा के सबो भैया जैसा हो, भैया जैसा हो। और धन्यवाद देना चाहत हूँ हर एक कार्यकर्ता ला, जो ना तन से, धन से, मन से कांग्रेस पार्टी ला जिताए बर लगे रहिस, वो सब ला मैं कोटि कोटि धन्यवाद कहत हूँ। मोर कोई ताकत नहीं रहिस, सिर्फ आप मन के ताकत रहिस, और कोई ताकत नहीं रहिस, और सिर्फ आप मन के ताकत रहिस। आप मन के ताकत से अगर आज विजय होइसे, तो ओकर श्रेय सिर्फ और सिर्फ खरसिया विधानसभा के मतदाता और कांग्रेस के कार्यकर्ता मन के हे।